नमस्कार प्रणाम दोस्तों, आप सभी का स्वागत है हमारे YouTube चैनल पर। चलिए बहुत ही प्यारा सा धमाकेदार आप लोगों को शिव चर्चा का गीत आप लोगों को सुनाते हैं। बड़ी भाग्यशाली जमीनिया हो जहाँ होला शिव चर्चा, बड़ी भाग्यशाली जमीनिया हो जहाँ होला शिव चर्चा, होला शिव चर्चा हो होला शिव चर्चा, बड़ी भाग्यशाली जमीनिया हो जहाँ होला शिव चर्चा, बड़ी भाग्यशाली जमीनिया हो जहाँ होला शिव चर्चा, चर्चा सुने खातिर शिव गुरु आवे, चर्चा सुने खातिर शिव गुरु आवे, संगवा में गौरा मैया के ले आवे, चर्चा संगवा में गौरा मैया के लिए आवे, चर्चा में मनवा लगावे हो जहाँ होला शिव चर्चा, चर्चा में मनवा लगावे हो जहाँ होला शिव चर्चा, बड़ी भाग्यशाली जमीनिया हो जहाँ होला शिव चर्चा, बड़ी भाग्यशाली जमीनिया हो जहाँ होला शिव चर्चा, होला शिव चर्चा हो होला शिव चर्चा, होला शिव चर्चा हो होला शिव चर्चा, बड़ी भाग्यशाली जमीनिया हो जहाँ होला शिव चर्चा, बड़ी भाग्यशाली जमीनिया हो जहाँ होला शिव चर्चा, चर्चा सुने खातिर विष्णु जी आवे, चर्चा सुने खातिर विष्णु जी आवे, विष्णु जी आवे हो विष्णु जी आवे, विष्णु जी आवे हाँ विष्णु जी आवे, संगवा में लक्ष्मी मैया के लिए आवे, संगवा में लक्ष्मी मैया के लिए आवे, चर्चा में मनवा लगावे हो जहाँ होला शिव चर्चा, बड़ी भाग्यशाली जमीनिया हो जहाँ होला शिव चर्चा, बड़ी भाग्यशाली जमीनिया हो जहाँ होला शिव चर्चा, चर्चा सुने खातिर कृष्णा जी आवे, चर्चा सुने खातिर कृष्णा जी आवे, कृष्णा जी आवे हाँ कृष्णा जी आवे, चर्चा सुने खातिर कृष्णा जी आवे, संगवा में राधा मैया के लिए आवे, संगवा में राधा मैया के लिए आवे, चर्चा में मनवा लगावे हो जहाँ होला शिव चर्चा, बड़ी भाग्यशाली जमीनिया हो जहाँ होला शिव चर्चा, बड़ी भाग्यशाली जमीनिया हो जहाँ होला शिव चर्चा, चर्चा सुने खातिर गणपति आवे, चर्चा सुने खातिर गणपति आवे, गणपति आवे हो गणपति आवे, चर्चा सुने खातिर गणपति आवे, संगवा मेरी दी सिद्धि के लिए आवे, संगवा मेरी दी सिद्धि के लिए आवे, चर्चा में मनवा लगावे हो जहाँ होला शिव चर्चा, बड़ी भाग्यशाली जमीनिया हो जहाँ होला शिव चर्चा, बड़ी भाग्यशाली जमीनिया हो जहाँ होला शिव चर्चा, चर्चा सुने खातिर राम जी आवे, राम जी आवे हो राम जी आवे, चर्चा सुने खातिर राम जी आवे, राम जी आवे हाँ राम जी आवे, संगवा में सीता मैया के लिए आवे, संगवा में सीता मैया के लिए आवे, चर्चा में मनवा लगावे हो जहाँ होला शिव चर्चा, बड़ी भाग्यशाली जमीनिया हो जहाँ होला शिव चर्चा, बड़ी भाग्यशाली जमीनिया हो
जहाँ होला शिव चर्चा, बड़ी भाग्यशाली जमीनिया हो जहाँ होला शिव चर्चा। तो कैसा लगा हमारा गाना? अच्छा लगे तो प्लीज लाइक कीजिएगा, सब्सक्राइब कीजिएगा, शेयर कीजिएगा। बाय बाय।